अल्लाह जी याद में, अल्लाह जे ज़िक्र में, अल्लाह जी इबादत में दिल जो सुकून आहे। लेकिन माण्हू चवनि था असां नमाज़ बि पढ़ूं था, वज़ीफ़ा बि पढ़ूं था, सुकून न आहे। वजह छा आहे? हिकिड़ी वजह त इहा आहे त माण्हू अॼु असां नमाज़ पढ़ूं था, लेकिन नमाज़ पढ़ण जो हक़ अदा नथा कयूं। जंहिं अंदाज़ सां, जंहिं तरीक़े सां नमाज़ पढ़णु घुरिजे उन तरीक़े सां नथा पढ़ूं। असां रब जी मर्ज़ी वारी नमाज़ नथा पढ़ूं, पंहिंजी मंशा वारी नमाज़ पढ़ूं था। मन चाही नमाज़ आहे, रब चाही नमाज़ न आहे। इन करे इत्मीनान न आहे। ज़िक्र कयूं था सिर्फ़ु पंहिंजे मफ़ाद जे लाइ, कंहिं ख़ासि मक़सद जे लाइ कंहिं बुज़ुर्ग खां ज़िक्र वठूं था ऐं सिर्फ़ु उहो ज़हन में रखी ज़िक्र कयूं था त फ़लाणो असांजो कमु थिए। इन करे इत्मीनान न आहे। अल्लाह जे ज़िक्र सां छा मुराद आहे? यानी कहिड़ो अल्लाह जो ज़िक्र आहे जंहिंसां इंसान जे दिलि खे इत्मीनान हासिल थिए, सुकून मिली वञे। चाहे गर्मी आहे, चाहे महांगाई आहे, चाहे हालात ख़राब आहिनि, चाहे कहिड़ी बि परेशानी आहे, इंसान क़ल्बी एतबार सां मुतमइन हूंदो। उहो कॾहिं थींदो? जॾहिं इंसान हर घड़ी हर वक़्तु अल्लाह ॾे ध्यानु कंदो। बिज़िक्रिल्लाह सां मुराद सिर्फ़ु इहो न आहे जो तस्बीह पिया फेरियूं। ज़िक्र करणु सवाब जी शइ आहे, लेकिन दिलि खे जेको इत्मीनान मिलंदो उहो कहिड़े ज़िक्र सां मिलंदो? हर वक़्तु अल्लाह जी तरफ़ ध्यानु हुजे। घर में वेठा हूं, अल्लाह ॾे ध्यानु हुजे। बाज़ार वञूं था, अल्लाह ॾे ध्यानु हुजे। ज़मीन ते वञूं था, अल्लाह ॾे ध्यानु हुजे। दुकान ते वेठा हूं, अल्लाह ॾे ध्यानु हुजे। पंहिंजी ड्यूटी कयूं था, अल्लाह ॾे ध्यानु हुजे। मानी खाऊं था, आराम कयूं था, घुमूं था, मजलिस में वेठा हूं, अकेला वेठा हूं, हर हालत में अल्लाह ॾे ध्यानु हुजे। पोइ दिलि खे इत्मीनान मिलंदो। ऐं इन सां फ़ाइदो छा थींदो? इत्मीनान कीअं मिलंदो? जॾहिं इंसान हर घड़ी अल्लाह ॾे ध्यानु कंदो त उहो गुनाह न कंदो, ऐं जॾहिं गुनाह न कंदो त पोइ दिलि मुतमइन थी वेंदो। ज़मीन ते वञूं था, दिलि में ख़्यालु अल्लाह जो आहे, पोइ परायो हक़ न खाईंदासीं। जुर्रत न थींदी परायो हक़ खाऊं। कंहिं बि मनसब जी कुर्सी ते वेठा हूं, वज़ारत जी कुर्सी ते वेठा हूं, सरदारी जी कुर्सी ते वेठा हूं, दिलि में ध्यानु अल्लाह ॾे आहे त कंहिंसां ई नाहक़ न कंदासीं। अल्लाह ॾे ख़्यालु हूंदो, जुर्रत न थींदी त कंहिं ग़रीब जो हक़ खाऊं। पोइ उहो शख़्स क़ल्बी एतबार सां हर वक़्तु मुतमइन हूंदो। छो त दिली एतबार सां इंसान बेचैन तॾहिं थींदो आहे जॾहिं इंसान गुनाह कंदो आहे, परायो हक़ खाईंदो आहे। पोइ दिलि बेचैन थींदो, बिला वजह परेशानी थींदी, मुश्किलात ईंदियूं। जॾहिं असां ॿिए कंहिंजो हक़ खाई उनखे तकलीफ़ ॾींदासीं त असांजो दिलि कीअं मुतमइन रहंदो? असांखे बेचैनी थींदी, परेशानी थींदी। त अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब, यकीनन अल्लाह जे ज़िक्र में, अल्लाह जी यादि में दिलनि जो सुकून आहे। हर घड़ी हर आन हर लम्हे इंसान जो दिलि ऐं दिमाग़ अल्लाह जी तरफ़ हुजे त अल्लाह साईं मूंखे ॾिसे थो पियो। पोइ ग़लति कमु न कंदो, पोइ गुनाह न कंदो। मजलिस में वेठो आहे, ध्यानु अल्लाह ॾे आहे, कंहिंसां गुथो न ॻाल्हाईंदो। अकेलो वेठो आहे, ध्यानु अल्लाह ॾे आहे, का ग़लति शइ मोबाइल में न ॾिसंदो।